अरे फौजन। जी कहिए। सूबेदारनी। कहिए पिया जी। आय हाय हाय हाय, एक बार और कह पिया जी। पिया जी। मनोज, एक बार तू कहिए पिया जी। भीतर भीतर हंसे है, कितना सुथरा शब्द है, मुंह खिल जाता है। कह दे एक बार पिया जी। फौजन। जी। मेरी छुट्टी जो है वो कैंसिल होगी। अच्छा। रास्ता छोड़ दे, ताऊ का जाडा कट जाएगा, छोड़ दे। मेरी छुट्टी खत्म होगी। सीमा पे घुसपैठी ने जंग छेड़ दी, मुझे लड़ाई के लिए जाना है। अच्छा जी। हाँ। कब? बॉर्डर की रक्षा करने जाना है। रात के न्यू मान ले के 10 बज गए और तड़के 6 बजे की ट्रेन है मेरी। अच्छा। हाँ। पिया जी। हाँ। एक बात बताइए। जी। उस बॉर्डर की रक्षा करने के लिए तो आप जा रहे हैं। हाँ। लेकिन एक बात बताओ, इस घर के बॉर्डर की रक्षा कौन करेगा? घर के बॉर्डर की रक्षा करेंगे बलवान प्रधान जी। इनकी ड्यूटी लगा के जा रहा हूँ, संभाल लेंगे बात ना। जी। मैं चाहता हूँ, समय कम है, मैं रवाना हो रहा हूँ और मैं चाहता हूँ कि तू मुझे चंदन की घिसी पिटी लकड़ी से मेरा तिलक ना करके, अच्छा। मेरे गांव की इस राठ क्षेत्र की मिट्टी का तिलक अगर तू मेरा कर दे तो मैं दुश्मन को फतेह कर आऊंगा। मैं न्यू कह रही, 2-3 दिन और डट जाओ। ना। जाओगे अभी? जाना पड़ेगा। कत्ती नहीं माने। मेरी बात सुन ले। कहिए अपनी बात। भारत माँ की हाँ। इस मिट्टी का जी। मेरे माथे तिलक लगाइए तू। इस मिट्टी का? इस मिट्टी का। तो मेरी बात भी सुनिए। हाँ। अरे देश की खातिर ओ पिया जी, राजी होके जाइए तू। अरे देश की खातिर ओ पिया जी, राजी होके जाइए तू। ए भारत माँ की मिट्टी का, अरे भारत माँ की, अरे मिट्टी का, मेरे माथे तिलक लगाइए तू। देश की खातिर ओ पिया जी, अरे राजी होके जाइए तू। देश की खातिर ओ पिया जी, राजी होके जाइए तू। ओ गुरुजी। Treble, treble. अच्छा। अरे हर ते शुक्र मनाती रहिए, हर ते शुक्र मनाती रहिए, गोरी हिंदुस्तानी की। दिख जाते किला, हिर जाते किला तोड़ दुश्मन का, कसम तन्ने मेरी जवानी की। जाते किला तोड़ दुश्मन का, कसम तन्ने मेरी जवानी की। आंख्यां में आंसू आ रे, बात करे मर्दानी की। दिख राम राम, हेर राम राम, मेहमान लिए कोई दे जा चीज निशानी की। राम राम, मेहमान लिए कोई दे जा चीज निशानी की। ए सुबक सुबक के मत ना रोवे, सुबक सुबक के मत ना रोवे, मेरे ते ध्यान हटाइए तू। और देश की खातिर ओ पिया जी, राजी होके जाइए तू। देश की खातिर ओ पिया जी, राजी होके जाइए तू। ये मनोज भाई है, नीमराणा से 100-100 रुपए से मान सम्मान करते हैं। मनोज भाई, सार्थक इलेक्ट्रॉनिक का बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। ए फौजन। जी। तेरे को गर्व होना चाहिए कि तेरा पति फौजी है। बिल्कुल है जी। और तू देख, एक बार सीमा पे जाने दे, मैं दुश्मन के दांत खट्टे करके आऊंगा। अच्छा। हाँ। पिया जी, जिस जोश के साथ में आप कह रहे हैं, इसी जोश के साथ में रहना। बिल्कुल। कभी वहां जाके जोश खत्म हो जा। ना, जोश पूरा रहेगा, तू भर देगी तो। अच्छा। हाँ। तो मैं पूरा जोश भर दूंगी। ना डरा करे। हम भारत माँ की, हम भारत माँ की दुर्गा हैं, सदा आन की खातर मरा करे। हम भारत माँ की दुर्गा है, सदा आन की खातर मरा करे। रणभूमि में वीरों को बिन प्राण दिए न सरा करे। दिखे फौजी की बहू, फौजी की बहू शादी होती ही मांग खून की भरा करे। फौजी की बहू शादी होते ही मांग खून की भरा करे। ए, जिंदे रहे तो फिर मिलेंगे। जिंदे रहे तो फिर मिलेंगे। मेरे ते ध्यान हटाइए तू। दिखे देश की खातिर ओ पिया जी, राजी होके जाइए तू। अरे देश की खातिर ओ पिया जी, राजी होके जाइए तू। ये ले फौजण, ये 100 रुपए मेरे भाई ने गुप्त दान करे हैं। मैं जाके अड़े के मंदिर है? ये ले ले, गुप्त दान ही समझ। न्यू कह रे भाभी, तंग मत पावे, भाई ने जाण दे। अरे बात सुन, पहले तो मनी ऑर्डर आया करता, इब तो मैं तन्ने गूगल पे, फोन पे, पेटीएम, तेरी मौज करे राखूं उड़े बैठा बैठा भी। अरे मने पीसे की जरूरत नहीं है, तू पकड़। अच्छा, फिर किसकी जरूरत है? ये छुट्टी कैंसिल कर दे तू। छुट्टी कैंसिल नहीं हो सकती, मेरा सीओ मने सजा देगा। और देख, आज शौर्य मेरी वीरता की परीक्षा है। अच्छा। आज तू मुझे रोके मत बिल्कुल भी। जाओगे मतलब? बिल्कुल जाऊंगा। और जाके के करूंगा, सुन ले बात। तो मेरी बात भी सुनिए। अरे मार गिरावे। ओए होए होए होए। मार गिरावे दुश्मन को। अच्छा। मार गिरावे दुश्मन को। हर तेंदुआ मनइए तू। दिखे मात पिता की, मात पिता की दुआ लिए और प्रीत मेरी ले जाइए तू। मात पिता की दुआ लिए और प्रीत मेरी ले जाइए तू। मैं मर गया तो गंगा जी में मेरे फूल चढ़ाइए तू। दिखे ऐसे बोली बोल के साजन मत छाती दहलाइए तू। ऐसे बोल बोल के साजन मत छाती दहलाइए तू। ए जय हिंद करके चाल पड़्या। जोरदार ताली बजा के जय हिंद लो। ए जय हिंद करके चाल पड़्या रे। जय हिंद करके चाल पड़्या। मत छाती दहलाइए तू। के देश की खातिर ओ पिया जी। ए राजी होके जाइए तू। देश की खातिर पिया जी, राजी होके जाइए तू। आज मेरा राठ क्षेत्र का सारा परिवार बैठा है। जी। मेरे पिता तुल्य है बलवान जी। जी। अगर वे आंख बंद कर ले तो मैं दो चार बात बोडिया तक कर लूं साहब? कर लेने दो, पता ना मरूं जीऊं। हाँ, आ जा, एक बात सुन ले। जी। इस परिवार के, इस कुणबे का ध्यान रखना है। जी, बिल्कुल रखूंगी। ये छोटे छोटे देवर हैं, तेरे बेटे बराबर हैं। ये छोटे छोटे ना, बड्डे हो रहे हैं। मेरी बड़ी बहन है नीलम यादव, सानू यादव जी। जी। उन्हें माँ का दर्जा देना। बिल्कुल। कोई बात सुन ना ल्यूं। बिल्कुल नहीं सुनोगे। अच्छा, इब मैं जाऊं सूं, मन्ने इजाजत दे। अच्छा। हाँ। तो जाते जाते मेरे दो बोल और सुनते जाओ। जाते जाते दो बोल। जी। सुनो जी, दो बोल जाते जाते। कहिए। आइए। ए जाते जाते ओ गोरी, जाते जाते ओ गोरी, बातां में मिश्री घोल दिए। दिख जाते जाते, जाते जाते ओ पिया जी, मेरा हंस के घूंघट खोल दिए। जाते जाते पिया जी, हंस के घूंघट खोल दिए। जाते जाते ओ गोरी, अच्छा। पिया पे पंखा झोल दिए। दिख जाते जाते ओ पिया जी, चुका प्रेम का मोल दिए। जाते जाते पिया जी, चुका प्रेम का मोल दिए। ए ब्रह्मपाल कहे दुनिया में वीरों की गाथा गाइए तू।